नमस्कार, आप लोग जुड़ चुके हैं जेके टाइम्स के साथ और मैं हूं अतुल सूदन। भ्रष्टाचार के खिलाफ लगातार जो भी जांच एजेंसियां हैं वो अपनी कार्रवाई कर रही हैं, लेकिन लगता है भ्रष्टाचार जम्मू कश्मीर में कम से कम थमने का नाम नहीं ले रहा। ऐसा इसलिए कह रहा हूं क्योंकि आज भ्रष्टाचार को ही लेकर मेरे साथ जुड़े हैं एक कॉन्ट्रैक्टर दविंदर सिंह, जिनका ये कहना है कि इरिगेशन विभाग में कई तरह का भ्रष्टाचार जो है वो बड़ी तेज़ी से अखनूर सब डिवीज़न में फल फूल रहा है। इस सब के बारे में सीधे इन्हीं से बातचीत करेंगे और ये जो भी तर्क दे रहे हैं, इनका कहना है कि आरटीआई के माध्यम से इनको वो जवाब मिला है। तो सबसे पहले आपका स्वागत है दविंदर जी। नमस्कार अतुल जी, में सारें कोला पैह्लें जेके टाइम्स दा शुक्रिया अदा करना चाह्न्नां कि जि'नें कीमती टाइम कड्ढियै अपना कोरोना दे टाइम उप्पर मेरा आवाज़ गी जेह्ड़ी उठाने दी कोशश कीती। अतुल जी, में 30 मार्च 2021 गी इक आरटीआई लाई ही इरीगेशन डिवीजन अखनूर दे अगेंस्ट। इं'दे कोला में जो जो कुछ मंगेआ हा, भई पेमेंटां जेह्ड़ियां तुसें 18-19, 19-20, 20-21 च केह्ड़ी केह्ड़ी एजेंसी गी कीतियां न, बाई नेम उं'दी मिगी डिटेल दित्ती जा, होर केह्ड़ियें दी पैंडिंग ऐ। कन्नै में इं'दे कोला जेह्ड़ा रिकार्ड मंगेआ हा, इ'नें मिगी पूरा रिकार्ड बी नेईं प्रोवाइड कीता। जेह्दे में टीएस दी कापी मंगी ही, कैश बुक दी कापी मंगी ही इं'दे कोला, इ'नें मिगी नेईं दित्ता। इ'नें जेह्ड़ा बी मिगी रिकार्ड दित्ता ऐ, ओह्दे बिच 99% फ्राड ऐ अतुल जी। इ'नें पेमेंट कीती दी ऐ रांझन सब डिवीजन दे बिच गै। इ'नें जेह्ड़ी पेमेंट कीती दी ऐ सर, गिरधारी लाल दे नांऽ दी पेमेंट कीती दी ऐ। इ'नें कोई 4, 4.5, 6 लक्ख रपेऽ दे करीब कीती दी ऐ। इ'नें जेह्ड़ा कि रांझन जेह्ड़ी 4 किलोमीटर धोड़ी फाल करदी ऐ, नैह्र चलदी गै 3.5 किलोमीटर धोड़ी पानी जंदा ऐ, जेह्ड़ा 15 साल दा अग्गें पानी नेईं गेआ। एह् तुस पुच्छी सकदे ओ, दिक्खी सकदे ओ सब किश। लेकिन इ'नें 11वें किलोमीटर धोड़ी पैसे कड्ढे दे। किस चीज दे पैसे? क्या कोई कंस्ट्रक्शन होआ दी ऐ, सफाई दे कड्ढे दे, कैह्दे पैसे कड्ढे दे न? नेईं अतुल जी, एह्दे च इरीगेशन च सफाई दे टैंडर जेह्ड़े सिल्ट दे इ'नें लाए दे न, ओह्दे पैसे इ'नें सफाई कराइयै, भई असें सिल्ट कड्ढी ऐ। लेकिन जिस नैह्र दे बिच 11 साल दा पानी निं गेआ, 12 साल दा, उत्थै सिल्ट कुत्थूं आई ऐ? सफाई करने दी केह् जरूरत ऐ? की के ओह् अग्गें नैह्र बिल्कुल बंद ऐ, टोटली बंद गै होई चुकी दी ऐ। लेकिन कागजें पत्तरें च इं'दी हल्लें बी चला दी ऐ। जि'यां रांझन स्टोर ऐ, ओह्दी पेमेंट इ'नें कड्ढी दी ऐ। रांझन स्टोर दे बिच जेह्ड़ा इं'दा मटीरियल ऐ, ओह् सीमेंट सैट्ट होई गेदा। ओह्दे अज्ज तो कोई 10 साल पैह्लें दा सैट्ट होए दा पेदा, जेह्ड़ा इं'दा ओह् घोटाला हा, ओह् जेल्लै पड़कोआ, उसलै दा गै उसी ताला लग्गे दा। लेकिन एह् कागजें पत्तरें ओह्दे पैसे एल्ले बी कढा दे। स्टोर दी किस चीज दी पेमेंट निकला दी ऐ? स्टोर रिपेयर दी पेमेंट कढाई दी ऐ, जंगल क्लीयरेंस दी इ'नें पेमेंट कढाई दी ऐ, कन्नै ओह्दे कन्नै इं'दा रैस्ट हाउस ऐ, रैस्ट हाउस टोटली खत्म होई चुके दा। उत्थै गेट नेईं रेह्दे, पक्खे नेईं रेह्दे, दरवाजे नेईं रेह्दे, लेकिन इ'नें कागजें पत्तरें पेमेंट कढाई दी ऐ। अज्ज बी जेल्लै एक्शन साह्ब गी पता लग्गेआ भाई एह् शोर पवा दा, उ'नें 2-4 दिन दे पैह्लें उत्थै बंदे लाइयै ते लेआ, हून बी ओह्दा कराई ओड़े दा, अगले बारी फिर दोबारा ओह्दे पैसे कड्ढने ताईं, कि कल्लै कोई आखै निं भाई अस स्टोर दे बिच कम्म करने आं जां नेईं करने आं। अच्छा, एह्दे अलावा होर केह् तुस एह्दे दस्सना चाह्गे ओ आरटीआई दे माध्यम से? ओह्दे कोला अलग सर, इत्थै डिवीजन टीओ से रेह् न साढ़े राजेश गंडोत्रा होर। राजेश गंडोत्रा होर, उ'नें बी अपने भतरीए दे नांऽ दी 14 लक्ख रपेऽ दी पेमेंट इत्थूं कढाइयै लेइयै गेदे, राघव गंडोत्रे दे नांऽ दी, जेह्ड़ा एह् मेरे कोल डिटेल आरटीआई दे तैह्त आई ऐ। राघव गंडोत्रा, एह् सारी पेमेंटां राघव गंडोत्रा, राघव गंडोत्रा, राघव गंडोत्रा, राघव गंडोत्रा, सारी पेमेंटां उं'दे नांऽ दियां न। कोई 34,000, 44,000, 46,000, 31,000, 50,000। क्या ऐसा ते निं ऐ कि इ'नें लोकें सच्चे गै कम्म कीते ते ओह्दी पेमेंटां न इं'दियां? नेईं, नेईं, नेईं सर, बिल्कुल नेईं। अगर इं'दे भतरीए गी पुच्छेआ जा कि एनपीसी है कुत्थै ऐ, दस्स तूं भई केह्ड़ी जगह ऐ, जां उद्धर दे लोकें गी पुच्छेआ जा कि क्या इस एजेंसी ने कम्म कीता जां कुसै होर ने कीता, ओह्के साल दे बिच क्या एह् राघव गंडोत्रा होर आए न जां नेईं आए न। ओह् फ्राडी कागज न सर, होर हल्लें बी उं'दे बिल जेह्ड़े कुछ पेदे न, हल्लें कुछ होई दी ऐ, कुछ होने आह्ली ऐ, उं'दे कोल कागज पेदे न ओह्। ठीक ऐ, उ'नें बनाए दे न भ्रष्टाचार। फिर इक होर इ'नें आह्ने दे विवेक डोगरा होर, कोई विवेक डोगरा चले एक्शन साह्ब आए न, हल्लें धोड़ी 20 साल मिमी होई गेआ ठेकेदारी करदे, 20 साल दे बिच कदें बी विवेक डोगरा होरें कोई इरीगेशन दे बिच टैंडर निं पाया, ना विवेक डोगरा ने कोई हल्ले धोड़ी कम्म कीता। लेकिन विवेक डोगरा 16.5 लक्ख रपेऽ दी पेमेंट कढाइयै लेई गेआ, बदौलत कोह्दी? राजेश, जेह्ड़ा एह् एक्शन साह्ब साढ़े बरियाम चंद जी और अश्विनी कुमार जेह्ड़े अकाउंटेंट न, इं'दी ओह् फर्म ऐ। इं'दे नांऽ उप्पर ओह् उ'नें फर्म आह्नी दी ऐ, एह्दे नांऽ उप्पर गै पैसे कढांदे न। हल्ले में इं'दे कोला बड़ा रिकार्ड मंगे दा हा, जिन्ना बी में इं'दे कोला रिकार्ड मंगे दा, इ'नें मिगी कक्ख बी निं कीता, गोल मोल दित्ती। में, चलो, में सैकंड अपील ऐ जेह्ड़ी, ओह् एससी साह्ब कोल करगा में जाइयै, आरटीआई दी। ओह्दे तैह्त में जेह्ड़े इं'दे कोला डिटेल ऐ, होर बी लैगा। बड़ा बड्डा स्कैंडल ऐ एह्। एह् कोई 1.5-2 करोड़ रपेऽ दा स्कैंडल जेह्ड़ा मेरे कोल एल्ले गै आई गेदा। एह्दे च प्रैजिडेंट बी में सनाई ओड़ेआ, साढ़े कुलदीप सिंह चिब होर न, उ'नें बी आखेआ विदिन डेज च, 1-2 दिन च अस प्रैस कांफ्रेंस करगे सारे बेहियै। जोगिंदर सिंह गी पता, वाइस प्रैजिडेंट गी पता, सारे ठेकेदारें गी पता कि एह् जेह्ड़ियां एजेंसियां न, एह् कम्म करदियां गै निं हैन। एह् एजेंसियां है ही निं हैन, ना कोई एह् ठेकेदार न, ना इं'दे ना कोई कार्ड ऐ, ना कुछ ऐ, और 100% इ'नें एह् फ्राड कीते दा ऐ। जी, होर केह् केह् तुस दस्सा दे हे, जि'यां इं'दे गै तुसें एलिगेशन लाए न कि डिपार्टमेंट दे गै लोकें दे रिश्तेदारें नांऽ पेमेंट, क्या ऐसे होर बी कोई नांऽ हैन बिच? हां जी सर, इ'यां गै जि'यां एह् राजेश गंडोत्रा न, इ'यां गै गिरधारी लाल होर न। गिरधारी लाल हुंदी बी तुस पिछले 3 सालें दा रिकार्ड दिखगे ओ, मैक्सिमम गिरधारी लाल होर गै 4 साल दे, क्योंकि गिरधारी लाल हुंदे रिलेटिव इरीगेशन दे बिच मुलाजम न। ठीक ऐ, उ'ऐ कम्म करदा, उत्थूं दा वोचर कढांदा, पैसे कढांदा, जेह्ड़ा टैक्स बचदा, 1000 खंड रपेआ बोझे पाया, बाकी कढाइयै एक्सीन दे टेबल उप्पर फड़ी लाई ओड़नी। क्या पता लग्गे गिरधारी लाल होरें भाई फलानी जगह कम्म कीता? मान सिंह हुंदे नांऽ दी इ'नें पेमेंट कढाई दी फ्राडी। मान सिंह अज्ज बी बमार ऐ बेचारा, खट्ट उप्पर ऐ। ठीक ऐ, मान सिंह ने कुत्थै कम्म कीते न जेह्दे नांऽ दी? सिर्फ उ'नेंगी टैक्स दिंदे न, जेह्ड़ा इनकम टैक्स दिंदे न, जां 1-2% पैसा जेह्ड़ा उं'दे अकाउंट च रौह्न देना, बाकी जि'यां गै चैक पौना, कन्नै गै। दविंदर जी, दिक्खो, अजकल जि'यां अस दिक्खा दे आं, छोटे कोला छोटा कम्म बी होआ, टैंडर वर्क होंदा। क्या इं'दे कम्में दे टैंडर निं होए दे हैन? सर, और केह्ड़े केह्ड़े साल दी पेमेंट ऐ ना एह्? केह्ड़े साल दे कम्म? सर, एह् 19-20 दी पेमेंट ऐ, 18-19, 19-20 दी ऐ। उस टाइम उप्पर ठेकेदारें गी सिल्ट ने पैसे नेईं होंदे, पेमेंट नेईं करदे हे। उस टाइम उप्पर इ'नें डिपार्टमेंटरी कम्म करवाए हे। डिपार्टमेंटरी कम्म करवाने दे बाद च इ'नें आखेआ कि ठीक ऐ, डिपार्टमेंटरी कम्म करी लैओ, एससी साह्ब ने अप्रूवल दित्ती ही ओल्लै, उस अगेंस्ट असें कम्म कीते हे। लेकिन उस टाइम उप्पर कम्म थोह्ड़े होए हे, इन्ने कम्म नेईं होए। कम्म असें कीते, ठेकेदारें जि'नें कम्म कीते, उ'नेंगी पैसे निं लब्भे। लेकिन जेल्लै ओह्दे बाद नैह्र चली गेई, जित्थै सुक्के, जित्थै कोई बी नेहा गेदा, ओह्दा बी इ'नें एस्टीमेट बनाया, अपने कोल रक्खी लेआ। जि'यां जि'यां इं'दे कोल पैसा आंदा रेहा, हून इं'दे कोल 30-35 लक्ख रपेआ आया परानी लाइबिलिटी मकाने ताईं। इ'नें ओह् बी अपने बंदे दी पेमेंट कड्ढी ओड़ियां सारियां। मार्च म्हीने दी जेह्ड़ी डिटेल दित्ती ऐ इ'नें, मार्च म्हीने चीफ साह्ब ने पैसे दित्ते नेईं, 35 लक्ख रपेआ, 15 लक्ख रपेआ इक दिन, 25 लक्ख रपेआ इक दिन, लेकिन ओह् बी इ'नें अपने बंदे दी पेमेंट कड्ढी ओड़ी। क्या कोई चैक करने आह्ला सिस्टम निं होंदा डिपार्टमेंट च? जि'यां कोई एस्टीमेट बनदा होना, कोई जेई जंदा होना मौके पर, जां कम्म बी ते दिखदे होने, ओह्दे बाद पेमेंट होंदी होनी। सर, कम्म दिखदे न, ओह्दे च कम्म ते टैंडर होंदा, हून ते टैंडर होआ दे न सारे, मैक्सिमम टैंडर होआ दे न। बिच जेह्ड़े एह् फ्राडी वोचर कड्ढा दे, उं'दा कोई निं, उं'दे वोचर लैंदे न सारे। हून इं'दे कोल इक जिप्सी ऐ सर, एल्ले धोड़ी उस जिप्सी गी दिक्खेआ जा सर, करोड़ें रपेऽ दी पेमेंट जिप्सी दे नांऽ निकली दी। इ'नें मिगी डिटेल निं हाल्ले धोड़ी दित्ती ओह्दी, भाई दस्सो भाई कोह्दे नांऽ तुस कड्ढा दे ओ? हून स्टोर दा गै इ'नें पेमेंट कड्ढी दी ऐ इक सूरज कुमार दे नांऽ दी। ओह् सूरज कुमार ड्राइवर ऐ बेचारा टाटा मोबाइल दा, ओह्दे नांऽ दी पेमेंट बनाई ओड़ी, ओह्दे नांऽ दे पैसे पाई ओड़े खाते च, खाते पाए ओह्दे कोला बापस लेई लैने इ'नें मुड़ियै दोबारा। इस्सै चाल्ली इं'दियां अपनियां एजेंसियां न, इ'नें रक्खी दियां। हून राघव गंडोत्रा होर आए, राजेश गंडोत्रा होर आए, ओह् राघव बी लेई आए अपने भतरीए गी, उं'दे नांऽ पेमेंट कढाई ओड़ी। गिरधारी लाल होर, उं'दा जवाई लग्गेआ, ओह् गिरधारी लाल होरें गी लेइयै आई गेआ, "महाराज चलो जी, मेरे नांऽ बनाओ जी, पेमेंट बनाओ।" इ'यां गै खोड़ सब डिवीजन ऐ, उत्थै एडब्ल्यू ते जेइयें दी अपनी एजेंसी ऐ। ओह् खोड़ सब डिवीजन दी तुस इंक्वायरी करगे तां बी तुसेंगी इक एजेंसी लब्भग 3 साल दी, जेह्दे नांऽ निकला दी। तुस इसी लेइयै विभाग दे उच्च अधिकारियें कन्नै मिले, उं'दे कन्नै तुसें कोई शिकायत कीती? में सर चीफ इंजीनियर मचरंदा साहब दे कोल गेआ, 29 तरीक बी गेआ, 30 बी गेआ, 30 तरीक लास्ट टाइम गेआ में, "मचरंदा साहब, इ'यां इ'यां में 18-19 दी पेमेंट लैनी ऐ।" एक्शन साहब ने पिछले बारी बी सानूं आखेआ पैसे निं आए, जिस टाइम दी एह् पेमेंट कीती उस टाइम एक्शन ने मिगी आखेआ पैसे निं आए हैन, साढ़े प्रेजिडेंट गी बी आखेआ पैसे निं आए, लेकिन इ'नें अपने बंदे गी पेमेंटां कीतियां। इस साल बी मचरंदा साहब ने पैह्ले बी सानूं रोकी रक्खेआ, पेमेंट होई जाग, होई जाग, होई जाग। लास्ट टाइम जेल्लै में गेआ, में, "मचरंदा साहब, मी पेमेंट नेईं होआ दी ऐ, एक्शन साहब पेमेंट नेईं करा दे हैन, पेमेंट कराओ।" "ओह् यार, ओह् एक्शन ने करना।" में, "सर, एक्शन साहब ने कुत्थै करना? एक्शन साहब ने ते अपनी एजेंसियां रक्खी दियां न।" और मचरंदा साहब ने ऐसी लैंग्वेज मेरे कन्नै यूज कीती कि ओह् में आने आह्ले टाइम उप्पर विजिलेंस गी केस करी, ओह्दे बाद जो बी में केस करना, ओह् में दसगा। अगर उं'दे कोल वीडियो क्लिक होए, उत्थै कैमरा लग्गे दा होए, और मचरंदा साहब उस कैमरे च दिक्खी लैन जो मचरंदा साहब ने आखेआ। मचरंदा साहब ने आखेआ, "तूं बाह्र जागा जां में तुगी धक्के मारियै बाह्र कड्ढां?" एह् कोई उं'दी ओह् ऐ, एड्डी बड्डी कुर्सी उप्पर बैठे दे न। में उ'नेंगी सनाने गेआ, "भाई, थुआढ़ा डिपार्टमेंट जेह्ड़ा, ओह् भ्रष्टाचार करा दा।" उ'नें मेरे कन्नै एह् बदतमीजी कीती। में उस्सै दिन 30 तरीक गी, अतुल जी, तुसेंगी काल कीती। फिर में ओह्दे बाद सोचेआ कि जिन्ने चिर मेरे कोल कोई रिकार्ड निं आंदा, इन्ने चिर में मीडिया कोल निं जाना। जिन्ने चिर मेरे कोल एह्, ओह्दे बाद 30 तरीक दे बाद मेरे कोल अज्ज रिकार्ड आया, में थुआढ़े कोल पुज्जी। क्या ऐसा ते निं ऐ कि सिर्फ थुआढ़ी पेमेंट रुकी दी ऐ, तुस तां करियै ऐसे एलीगेशन ला दे ओ, जां वाकई घोटाला होए दा? सर, उस्सै दौरान दे बिच टैंडर होए दे न। दो आरटीआई होर लग्गी दियां न, ओह् बी थुआढ़े कोल आने आह्लियां न। इक साहिल चौधरी ऐ, ओह् मुड़ा बचैरा सर्विस लग्गी होई ओह्दी, ओह्दी पेमेंट उस्सै दौरान दी टैंडर न। ओह्दे फादर साह्ब ने कोई 40 इं'दे कोल हांडा कीतियां न, कोई इ'नें उ'नेंगी पैसे निं दित्ते। ओह्दे फादर साह्ब ने बी आरटीआई लाई दी ऐ इक। इक रमणीक शर्मा ऐ, उ'न्नै मैक्सिमम टैंडर लेदे न, लेकिन उसी बी 2-3 लक्ख रपेआ गै इ'नें टैंडर दी पेमेंट कीती ऐ, बाकी नेईं कीती। लेकिन अपनियां जेह्ड़ियां इ'नें पेमेंट आइयां, ओह् सारियां लेई गे। 13-14 विजय सिंह ने आरटीआई लाई दी ही, उसी इ'नें गोल जवाब देई ओड़ेआ। 13-14 दे जेह्ड़े पैसे आए, 13-14 दे उ'नें 95 लक्ख रपेआ भेजेआ। इ'नें चलो बंदे जिं'दी पेमेंट करनी, इ'नें पैसे मंगे उं'दे कोला, आखना कि परानी लाइबिलिटी ऐ मेरे कोल, 40-40% पैसे मंगे। जि'नें ठेकेदारें 10-10 सालें दे पैसे लाने न, उ'नें 40% पैसे कुत्थूं देने इसी? इ'नें चुक्केआ 95 लक्ख दा सलंडर करी ओड़ेआ। अगर पैसा आया गौरमैंट कोला, इक बक्खी तुस मंगा दे ओ 13-14 दा पैसा देओ, 13-14 दा पैसा देओ, गौरमैंट ने तुसेंगी 95 लक्ख रपेआ दित्ता, इ'न्नै करना, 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 ठेकेदार बी होई गेआ, आपूं मार्च म्हीने पेमेंट करदा ऐ। इ'न्नै मार्च च चुक्केआ, जेह्ड़ी अपने बंदे दी करनी ही पेमेंट कीती, बाकी आह्ला सलंडर करी ओड़ेआ। हून विजय सिंह ने आरटीआई लाई दी ही ओह्दे बारे च, 13-14 दे बारे च, उसी बी इ'नें गोल मोल ओह्दे वकील गी जवाब दित्ता। हून ओह् अग्गें पता निं केह् करदा ऐ ओह् बी, लेकिन उं'दी बी काफी पेमेंट ऐ। क्या तुस किसे जांच एजेंसी कोल जाइयै इं'दी शिकायत करने आह्ले ओ? किस तरीके कन्नै हून तुस केह् चांह्दे ओ? सर, में हून विजिलेंस कोल जाने आह्ला। होई सकदा में कल सवेरे गै एसएसपी विजिलेंस ते एसएसपी क्राइम दे कोल जाइयै, में एप्लीकेशनां बी लखाई दियां न सर, एह् पेदियां न सब किश। में पूरा सैट्ट त्यार करियै एह् सिर्फ इं'दी इनक्वायरी करवानी ऐ, दुद्ध दा दुद्ध, पानी दा पानी। अगर कोई मेरा फाल्ट होए, अगर में झूठ बोला दा होवां जां कोई गलत होवे इत्थै, ते जो बी स'जा मिगी देना चाह्ग, ओह् में भुगतने ताईं त्यार आं। लेकिन थुआढ़े माध्यम कन्नै में लेफ्टिनेंट गवर्नर साह्ब गी आखना चाह्न्नां कि अगर तुस करप्शन गी रोकना चांह्दे ओ, ते सारें कोला बड्डा जेह्ड़ा बंदा तुसें करप्शन दा हवाले दा, बरियाम चंद एक्सियन ते अश्विनी कुमार जेह्ड़ा डबल एओ अकाउंटेंट, इ'नेंगी दौनें गी कुतै जेला दे बिच भेजो ते खलासी होग। अखनूरा दे तां जिंदगी बचदी ऐ अखनूरा दी कोई। अज्ज सानूं मदन लाल शर्मा हुंदी याद आवा दी चेता। उं'दे टाइम उप्पर करप्शन नहीं होंदी। अगर ऐसी गल्ल उट्ठी दी होंदी, एल्ले धोड़ी एह् घर बैठे दे होने हे। अगर ऐसी गल्ल मदन लाल शर्मा हुंदे टाइम उप्पर उट्ठी दी होंदी, भाई इ'नें इ'यां फ्राड कीते दा, ते उ'नें चुक्कियै इ'नेंगी घर भेजे दा होना हा, घर ब्हाले दा होना हा। लेकिन साढ़ी किस्मत निं ऐ कि ओह् अज्ज बेचारे साढ़े बिच नेईं रेह्। और इं'दे गी दाऽ लग्गी ऐ चोरें गी, एह् दोनें दोनें हत्थें लग्गे दे न, लुट्टा दे न, लुट्टियै लेआ दे न। बिल्कुल दर्शकों, तो आप देख सकते हैं, ये थे देवेंद्र सिंह, जिन्होंने बताया कि किस तरीके से इन्होंने इरिगेशन की पेमेंट्स को लेकर और कुछ अन्य मुद्दों के ऊपर जो है एक आरटीआई विभाग को डाली थी, जिसकी आधी अधूरी जानकारी इनको मिली है। लेकिन इनका कहना है कि उस आधी अधूरी जानकारी से भी एक बड़ा घोटाला जो है इरिगेशन के कार्यों में नज़र आ रहा है। इन्होंने ये भी इल्ज़ाम लगाया कि रांझन में ऐसे कामों की पेमेंट निकाली गई है जहां पर वो काम हुए ही नहीं। ऐसा ही इन्होंने अखनूर के भी कुछ कामों को गिनवाया है और ये भी इल्ज़ाम लगाए हैं कि विभाग के कुछ अधिकारी अपने ही रिश्तेदारों के नाम की फर्मों की पेमेंट्स जो हैं वो निकाल रहे हैं, जिसको लेकर आने वाले दिनों में ये जो है जांच एजेंसियों के पास भी कंप्लेन करने वाले हैं। ऐसे में जांच एजेंसियां ही पता चलाएंगी कि इसके पीछे कितना घोटाला हुआ है, कौन लोग शामिल है या इसके पीछे की सच्चाई क्या है। ऐसे में इनका कहना ये भी है कि अगर ये कहीं गलत पाए जाते हैं तो उसके लिए किसी भी किस्म की कोई भी सज़ा ये भुगतने को तैयार हैं। अब सच तो जांच एजेंसियों को जांच के बाद ही निकालना है। आप लोग जुड़े रहिए जेके टाइम्स के साथ। मुझे दीजिए इजाज़त, कैमरामैन अमन के साथ। जय हिंद, जय भारत।